कुंता री बात हमें के। माता कुंता कह्यो के आपां गुरु महाराज ने हकरा हकरा भोजन करावो। और ओरी सेवा करां आपां। हाँ। के भींव बोलियो, भींव की आड़ू हो। हाँ, आड़ू है भींव। के माँ, ए थारा गुरु महाराज तो एड़ा है, देखो मने एड़ी री आवे, देखो चोटी पकड़न फेंकूं तो कोई नाडर में रोप दूं। के इयो नी करणो बेटा, पण गुरु महाराज है, इयो कदी करिया करे। तो के जणा माता जी काई करां, जणा के काई काई माता, गुरु महाराज चोखी चोखी रसोई करो अन जिमाओ। तो काई जिमाओ, ए तो कोरा केरू ने याद करे कि मारा केरू। केवलो थोड़ी देर रियाणो करन भी रे जावे, मैं तो मारा केरू खन जाऊं। थे पांडू मारो की हुक्म उठावो कोन। हाँ। तो के बावजी थे केवो जे करां, बैठा रो, मत जाओ। आ जोर जोर न राखे। जणो वो कह्यो अर्जुन। हाँ। अर्जुन कह्यो, भाई, यूं मत करो, आपां गुरु महाराज है। गुरु महाराज तो अर्जुन ने गयो के पाणी पावो, के गुरु महाराज ने आमरस पावो। के मैं आमरस जदे पीऊं। के घड़ीक रे मांय आंबो बाळ, गुठली बाळ भस्म कर। हाँ। और ने उगावे, आठ पौर में उगणो चाहिए, और वो मोटो होणो चाहिए, और उन्हें कैरियों लागणी चाहिए, ने आंबा बनना चाहिए। तो मैं थारे घर रो अंदर लूं, ने कोई आज लूं, ने कोई काल लूं। जणो कुंता कह्यो अर्जुन ने के भाई अब खपत करां। हाँ, कोशिश तो करां। हाँ, बाळी, आंबे री गुठली बाळी। हाँ। राख करी, भर भर भस्म कर बाळ अन राख कर दी। राख करन कहे के उबारो यूं मत करो, आपणे ठा कोनी, आंबे रो गत तो कुण जाणे? हाँ। के माळी जाणे, लगा जाणे, और आंबा भी लागे, हेंग बात माळी ने बूझो। तो के मारे धर्म री बहन करियोड़ी है मालण। हाँ। हुणो, धर्म री बहन करियोड़ी, उन्ने जान बूझूं। तो उन्ने जान बूझियो के हे बाई धर्म री बहन, के आओ बाई, कीकर आई? के एक काम आई हूँ बाई, के थू है मारे धर्म री बहन, मने वे जको बात बता। मारा गुरु महाराज के, के एक घड़ीक रे मां आंबा री गुठली बाळ, बळ भस्म कर, अने राख करन उन्ने बावणी, और उन्ने आंबो उगणो, और उन्ने कैरियों लागणी, और आंबा बण जावणा, और पछे मैं आम रस पीऊं। हाँ, सही है। के उण कहे के एड़ो नाम लियो थे। अपूठी अपूठी ने धक्का देवने ढुकी मालण, से बाग रे बाहर काढ़ दी। के एड़ो नाम मारा के मन ले दे, राख कदे उगे के? गेली बाई, राख की कोई उगे नहीं। आ तू एड़ी की नहीं मत कह दे। यूं करन धक्का देन काढ़ी। के अर्जुन जी महाराज के माता जी आया, काई कह्यो मालण थारी बहन? के भाई की को कहे धक्का जरूर खाया। हैं, के धक्का जरूर खाया। तो धक्का खाया तो की कोनी, हमें आपो ही करो के सलाह। इने आंबे री गुठली बाळो, बाळ ने खोडो बणावो, खोडो बणा अने आंबो उगावो, आंबो उगा अने आपो आंबा रो अमरस पाओ गुरु महाराज ने। जणो वा कह्यो खोडो खोद दियो अर्जुन जी महाराज। खोडो खोद ने हाचो का रस कर दियो ने उन्ने वा राख दो वेगी, बाळ दी गुठली ने। बळ भस्म कर राख कर ने उनमें उगा दी। के बाबजी आंबो 17 आंबो वेदो तो न अर्जुन कहीं हाकियो के भाई मैं कदली रे वन में जावतो। हाँ, वन में जावतो, कदली वन में जावतो, मने उर्मा राणी मिली, बहन से बहन, बेटी से बेटी, इन सत से उगो मारा आंबा उग, आंबा उगण री आशा। के भक देना आंबो उग्यो। हमें वा कुंता कह्यो भाई आप जरूर रस पा दे। हमें उन्हें ताकत आई मन में के हम जरूर पाओ। उगो। जणे कह्यो के माता कुंता कह्यो के हमें भाई थे अर्जुन जी भाक दियो, आंबो बाळ लगा दियो, हमें मैं मारो सत भाकूं। के कदली रे वन में, वन रे में रिंद रोई में गऊ ब्याई, उणो बछड़ो ऊंचो लियो, उणो बछड़ो पेशाब कर दियो। उण नर रो छांटो लागो, जकनो मारे पाप मती लाग दो, पेशाब करियो के तो मारे छांटो लाग गो। उण उण सत रो मारे पाप मती लागजो। अर भाई लाग आंबा, के फटोफट आंबा लागा। के उण मने पाप मती लागजो, मैं बछड़ो ऊंचायो, अकेलो हो बछड़ो जंगल में। जणे लागा आंबा, आंबा लागा जणे कह्यो के हमें राजेश्वर ने कह्यो के हमें थे ही सत भाखो। जणे राजेश्वर कांई कह्यो के कांरो सत भाखो, के भाटो रा चावल बणना चाहिए। धेन गा फत ब्यावे, धेन गा ब्यावाड़े, और धेन गा रो है दूध, जिणी खीर बणावो, अन भाटा रा चावल बणावो। भाटा रा वे यो फातो राजेश्वर आपरो सत भाकियो के फटोफट चावल बणगा। धेन गा ब्याई 3 बर री, तो कह्यो के उणने द्रौपदी ने के और राणी सा आप ही आपरो सत भाको। हाँ, बा सत बांचीजी। हाँ, जणा द्रौपदी आपरो सत भाकियो, सत भाकियो के मने गुरु महाराज कांई काम मेली के उणने खपावणा। तो आंरी गलती नी आवे तो मैं कीकर खपाऊं? हाँ। कांई हिसाब हूं खपाऊं? सही है। बा माता ने कह्यो अर्जन के माता, हाँ, के मने एक चीज लादी जंगल में, के बेटा रे पांचूं भाई बांट न खा लो। मतलब बांटणो कांई के हमें वे पांच भाई न औरत एक, सब परोटो, समझियो? जणा ओ देख वो मुल्क है पहाड़ां रे मांय, पांच बेटा वे तो पांचां ने एक ही परणाए। जब वे बारी आया टाबर लेवे, बारी आया टाबर लेवे, छोरो वेगो वे तो फलाणे रो, छोरी वेगी तो वा फलाणे री। यूं लेवे वे। वा उठे रूल चालगो। कटे? बटे। हिमाचल में। हिमाचल में, हाँ। हिमाचल में पांच बेटा वे तो एक लुगाई, और 10 बेटा वे तो एक लुगाई। और रूल चालगो। जणे बांटन खावणो कह दियो। जणो बांटन खा लो। हैं, हारी बारी रा टाबर लेवो। मोटोड़ो मोटो ले लो, छोटोड़ो छोटो ले लो। इयां लेतो लेतो अन के हमें लो भाई। राजेश्वर कह्यो के ए चावल भाटो रा बणा दिया। हमें धेन गा ब्याई तो दूध रो कह्यो के हमें धेन गा रो दूध दुवो, जबकि दूध दू लियो, खीर बणा दी। के भीमे ने कह्यो के भिया हमें थूं ही थारो सत भाख आवरो। के भियो बड़ियो खोडे रे मांय, बड़तो ही कह्यो के गजली रे वन में हाथी घणा ही हा। मैं जाणतो पाडिया, पकड़ पकड़ पूंछ रा बारे फेंकतो। मैं मारे मन में नी जाणतो हाथी, हाथी रो मैं जाणियो ही कोन। इण सत से आंबा खीरो के छाबड़ी मांडी के दटक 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 आंबा आया नीचा। अर्जुन जी महाराज है जो आंबा रो रस बणायो, हमें यूं लिए झारी, अन गुरु महाराज ने पावणे जावे। हाँ। गुरु महाराज ने पावतो ही, अन गुरु महाराज आशीष दी के नहीं भाई, वास्तव में पांडु है मारा चेला। पांडवां छोड़ नहीं, कैरवां छोड़ दिया। के नहीं, कैरवां हम कोई मतलब नहीं। जकी चीज आपां मांग करी वा कर दी पांडवां। जणे के कजली रे वन में राणी बेटी, बहन से बहन, बेटी से बेटी, इण सत से उगो नी मारा आंबा, उग आंब उगनी आशा। जणा राजेश्वर ने पांचों भाई आप मन नौ लार लार आवे कोनी। हाँ, युधिष्ठिर, नकुल, सहदेव, भीम ने अर्जुन। आप आप सभी अलग अलग सत भाखियो। हाँ, सही है। जणा उण वे आपरे यो झारी भर, अन अर्जुन जी महाराज पावे गुरु महाराज ने रस पावे आंबो रो। एक पलक में आंबो उगा अन रस पायो। बे भी मिनख हा। पछे पांचों ही पांडु हिमालय गलिया सतयुग में। पांचों ही पांडु भगवान रे माला फेरता। सही है। जको गुरु महाराज रे खातर हिमालय में गया। हिमाचल में गलिया पांचों ही पांडु, हिमालय गलिया सतयुग में। सही है। भूलो घणो पंडू गो। हाँ, सही है। बात में भूलो।